আগে বলো। এইভাবে যাবে আর কলা পাতাটা কি সুন্দর ভাবে করেছে परम ब्रह्म तन्मय श्री गुरवे नमः। जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु। আচ্ছা আজ ফলাহারি কালী পূজা, তাহলে মায়ের ফলাহারি করছেন তো? ফলাহারি নয়, দেখুন ভালো করে এটা ফলাহারি কালী পূজা বলে সিদ্ধেশ্বরী। সেই রূপটা হচ্ছে সিদ্ধেশ্বরী। ওই যে পেছনেতে সেই সবাই ভেটি আছে, ভেটিগুলো আমি ওইগুলো ফুলের মালাগুলো নিয়ে নিয়েছি। ভেটি ওই যে পেছনে আছে 5টা। চাল গুড় বাদাম হাতটাই তো একটা ফুল দাও। আচ্ছা বলেন গঙ্গে চ যমুনে চৈব গোদাবরী সরস্বতী নর্মদা সিন্ধু কাবেরী জলেস্মিন সন্নিধি কুরু ক্ষেত্র গয়া গঙ্গা প্রভাস পুষ্কর রানী চ পুণ্যে নেতানি তীর্থানি মহাকাল ভৈরব সহিতং ভবতারিণী চন্দ্র পুষ্প শুদ্ধি পূজায়তি পুষ্পে পুষ্পে মহাপুষ্পে সুপুষ্প পুষ্প সম্ভাবে পুষ্পচয়া অকর্ণে চ পুষ্প শুদ্ধি পূজায়তি তুলসী মৃত নামাসি সদাত্তং কেশব প্রিয়ে নম তুলসী চয়ন মন্তস্য সহস্র পরম দেবী শতমূল শতঙ্কুরু দুর্বা শুদ্ধি পূজায়তে। আটা ফুটে ফুললেন গন্ধ পুষ্পং আধার শক্তি কম্বল অস্ত্রগত শ্রী সূর্যায় নমো নমঃ। গন্ধ পুষ্পং গন্ধ পুষ্পং বিষ্ণবে নারায়ণায় নমঃ। গন্ধ পুষ্পং গণেশাদি পঞ্চদেবতায় গন্ধ পুষ্পং মহাকাল ভৈরব সহিত সিদ্ধেশ্বরী কালিকায় অমাবস্যা তিথৌ সান্ডিল্য গোত্র আপনার নাম বলুন। প্রদীপ ভাইয়ের এ তত্ত্বে সপরিজন সপরিবার মঙ্গল কামনায় শ্রী শ্রী মহাকাল ভৈরব সহিত সিদ্ধেশ্বরী কালিকা কর্মণি গণপত্তা আদি ओम मधुवर्काय नमः। बंगदस्मै मधुवर्काय नमः। बंगदस्मै मधुवर्काय मधुवर्काय नमः। ओम मधुवर्काय मधुवर्काय संप्रदाय नमः। एष मधुवर्कं सैदाय सभान मधुवर्कं
चित्तश्रीगन्धाय नमः मधुकर्पवसुस्वागतम् ॐ पुनः आजमनीयाय नमः ॐ पुनः आजमनीयाय नमः ॐ पुनः आजमनीयाय नमः पतिपते विष्णुविदं सम्प्रदानाय श्रीमत् ॐ सिद्धिर्गङ्गाधिकाय नमः ॐ गणेशानन्दं पुनाजमनीयाय नमः दक्षिणाहरिं संसदिं ॐ साने जलाय नमः ॐ এই তো এই তো। ओम विष्णु परम सूर्य देवी वाज कालम ओम विष्णवे स्वाहा ओम विष्णवे स्वाहा ओम विष्णवे ओम नमः विष्णु परम सूर्य देवी ओम विष्णवे स्वाहा ओम विष्णवे स्वाहा ओम विष्णवे ओम नमः विष्णु ओम महाकालं भैरवाय स्वाहा महाकाल भैरवाय ओम महाकाल भैरवाय महाकाल भैरवाय महाकाल भैरवाय ओम गं महाकाल भैरवाय महाकाल भैरवाय ओम गं ओम महाकाल भैरवाय ঘরের যে কোনো পূজা হলে নিয়ে সামনাদাতি বেশি পূজা করে রাখতে আমাকে বেশি ভালো লাগে খানা লাগলে কি সব ভুলে গেছে বুঝছেন ওই বালি খালি जय माँ मागो जय माँ सिद्धेश्वरी माँ ओम शुद्ध प्रेषण शुद्धाय ओम समप्रेषण स्वाय ओम मंगल प्रेषण मंगलाय ओम बुध प्रेषण बुधाय ओम बृहस्पति प्रेषण देवसंत विशारथ्य संविदां कुमार सत्संग भक्त संविदां धरणी गर्भदिव समाप्रभं कुमार सत्यस्तगलोतं प्रणम्यं विरामदां बलिदां सामंगुपेन प्रतिमंगुषं सर्वगुणस्तस्तं नमामि देवतां ऋषिगमञ्चमनगभूतं वन्दे पितं विदुरसंतं नमामि बृहस्पति हेम कुंज विराट भविष्यना परम गुरु सर्वशस्त्र ब्रह्मवत्तं नीलांजनकाय पक्षार विचित्रमहाग्रं छाया गर्भसंविदं वन्दे भक्तसमिश्रं अर्धकया महागौरं सर्ववैक्त विदक्षितं संगीतायग्राहं राव प्रणम्यं वायं ध्रुवं सन्तासं तारग्रविदक्षितं रौद्रहस्तं केतुं केतुं अधिष्ठानं ग्रहदेवता अन्तुष्ट प्रसन्नः भगवान् समङ्गलं বেশি ভিডিও করে महाकाल भैरव सहितं शिवम् ओम सर्वदेवी ग्राम्य देवी भस्सः ओम ग्राम्य देवी मने भस्सः ओम ग्राम्य देवता कृष्णपक्षे अमावास्यानि फलानि कालिका पूजादिदं संजीलगोत्र श्री प्रदीप कुमार हाई सौभाग्य सपरिजन माता पिता सकल वर्ग सहित मंगल कामनाय
স্টার্ট করি। মা শীতলা জয়, মা শীতলা মা।